बता फिर। के बताऊं अक्षय, वा अपनी जिंदगी में बहुत घणी दुखी हो रही है। तो मन्ने तो भेजिए, उसने परेशान ना होने दे। मैं गई ऑलरेडी, उस टाइम पर उसकी लाइफ में परेशानी थी। मतलब? हाँ, उसने घर तै भाज के सुरेंद्र नाम के छोरे गेल ब्याह करया था। बेरा मन्ने, सुरेंद्र तै शादी करी है, वो बात तो मेरी पहले हो ली, लेकिन ईब के चल रहा है, वो बता मन्ने। या कहानी की शुरुआत ही उनकी शादी के बाद हुई थी। उन दोनों ने एक फार्म हाउस लिया, और जड़ै फार्म हाउस लिया था, वहाँ पे कोई डिम्पल माचिस वाला है, वो गुंडागर्दी करे और उनकी जमीन हड़पनी चाही। इस चक्कर में उसने सुरेंद्र तै भी किडनैप कर लिया, लेकिन दोनों ने मिलकर जमीन भी उसके नाम कर दी। फिर भी सुरेंद्र नहीं छोड़न लाग रहा। इब रजनी आए महीने उसने रपिये देन लाग रही है कि वो सुरेंद्र ने छोड़ देंगे, पर ऐसा कुछ ना होने लाग रहा। वा डिप्रेशन में जाण ने हो रही है। इस चीज के बारे में पहले जान चुका हूँ। है कोई डिम्पल नाम का, बताई थी एक दिन पहले भी, और तन्ने भी। और ये मेरी कहानी भी समझ में आई सारी। सारे पीछे ये डिम्पल ही है। अक्षय, तन्ने कुछ ना कुछ करना पड़ेगा। रजनी की हालत दिन ब दिन खराब होंदी जा, वा टूट ली बिल्कुल भीतर तै। अर इसतै पहले देर ना हो जा, तू शामी क्यों ना आंदा? तू शाम नै आके उसकी हेल्प कर। मेरी मजबूरी है, अगर मैं उसके सामने आ गया ना, वो टूट जाएगी। तो इब कौन सी सही है वा? बेरा मन्ने, वो मेरे तै नजर ना मिला पावे, बस इस करके ना रहा मैं। मनीषा, मेरे सारी बात समझ में आ रही है मन्ने कि मैं तो इब्बे करना पड़ेगा, नहीं तो नाश हो जाएगा। मेरी भाण नै मैं दुखी नहीं देख सकता, जिसकी आंखां में कदे आंसू ना आण दिया, आज वो दिन रात रोवे है। किस तरह सहन कर सकूंगा मैं? तू कोई बात ना, ठंडे दिमाग तै सोच, तन्ने के करना है, और मैं इबे जाऊँ हूँ। तेरे तै या रिक्वेस्ट है, उसने परेशान ना होने दे, उसके पास रह। ठीक है, मैं जाऊँ हूँ। ठीक है, मनीषा। बहन जैसे धरती गगन, नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगा तुझे पागल, चाहूंगा सनम इतना। दामन ना कभी छूटे, तोड़े ना कभी टूटे। जो रिश्ता जुड़े एक बार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। बेरा नी कड़े जा रही सै, कड़े ना जा रही, समझ ही ना आ रहा। इसकी बाट में बैठी रहूं के मैं आड़े? आइए, कड़े बड़न लाग रही सै? क्या बात होगी जीजी? बात भी मेरे तै बूझे है। किमे शर्म सै कि ना सै, नू तो बता दे। मन्ने के कर दिया ऐसा? ये तन्ने करया कोन्या किमे भी, 2 महीने हो लिए, किराया कद देवेगी? जीजी, मेरा काम मंदा चल रहा है, मैं दे दूंगी किराया, 1-2 महीना में सारा किराया चुका दूंगी मैं। तेरा काम मंदा चल रहा है तो मन्ने ठेका ठा रख्या सै? पहले ये बात कही थी, मन्ने किराए खातर कोई लफड़ा ना चाहिए, पर तू तो मन्ने इब्बे पहले चक्कर कटवाण लागी। आगे आगे तो बेरा नी के करेगी। ना जीजी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरी बेइज्जती ना करे सबके सामने। रजनी, के बात होगी? और हाथ क्यों जोड़ रही है? या कौन है? मैं इनके घर में रहा करूँ, इसकी दोस्त हूँ। ले, तेरे तै एकली तै घर दिया था, तू तो अपने दोस्तां ने ही बुलाण लाग गई है। या रात ही आई है, इसने कमरा चाहिए था, तो मैंने कहा कि आपका नेचर अच्छा है तो कुछ ना कहोगे आप। वाह, मकान मालिक मैं, बन बैठी तू और। तो आंटी, इसमें कौन सी बड़ी बात होगी? रात ने आई थी मैं, मन्ने कमरा मिल जाएगा तब मैं चली जाऊंगी यहाँ से। मन्ने के भरोसा, कद आई थी कद नी। मेरा किराया ल्या। थोड़े दिन के लिए रुक जाओ, मैं हाथ जोड़ू हूँ थारा। तू हाथ मत जोड़े। मनीषा। इब इसते किमे कहने की जरूरत ना है। किमे कोनी कहूँ, लेकिन टाइम टू टाइम किराया आता रहना चाहिए, समझ गई? आड़े मन्ने किमे अनाथ आश्रम कोनी खोल रख्या, लेवे किसे ने मुंह ठा के बाड़ देवे आड़े। और 2 दिन राखिए इसने, नहीं तो इसका भी किराया जोड़ दूंगी मैं। कोई बात नहीं रजनी, तू टेंशन मत ले, जो भी प्रॉब्लम है सारी सॉर्ट आउट हो जाएंगी। चल आ जा। क्यां तै बैठ गया न्यू सुन्ना? बाबू, माँ। हाँ। क्या हो गया? ये के करण आ गया घर पे? बाबू, घर सै, आणा तो पड़ेगा। क्यों? आ गई याद तन्ने म्हारी? याद ना मैं भूल हूँ माँ, किसी बात करो थम भी। म्हारी तो याद आंदी ए कोनी बेटा तन्ने, जब इतने दिन हो गए लिकड़े ने। माँ, समस्या लेके थोड़ा परेशान हूँ, कोई राह काढूं हूँ। म्हारा खातर कोई जिम्मेदारी कोनी तेरी, जमा ए मरे मान लिए। बाबू, नू भी क्यों बोल रहे है? मन्ने बेरा है, थम भी परेशान हो रहे हो, थोड़ा टाइम तो दे, सब किमे सही कर दूंगा। के सही कर देगा? वो छोरी पां ठा गी और तू उसके गेल गेल हांडण लग रहा है। यो तो मुंह लकोंदा हांडै है, कदे तन्ने कोई किमे कह दे, बाबू ए सुन लेगा सबकी। अरे तन्ने सुध भी सै, तेरे माँ बाप किस हालात में है, के बीत रही उन पे? बाबू, फिलहाल तो एक ए बात चल रही दिमाग में, कुकरे करके बेबे ने काढ के ल्याऊं समस्या में तै, और थम मेरा साथ दो, मन्ने और परेशान ना करो। हम कोनी द्यां साथ, और जिस दिन उसने घर तै पां ठाया था ना, म्हारी ओड़ की उस्से दिन की मरगी, उल्टी ना ले आइए उसने। बावली बात ना करे, बेबे की कोई गलती कोनी, और वो भी उसने कोई पाप थोड़ी करया है, प्यार करया है, अर एक इंसान तै करया है, अर एक ए बार करया है, अर निभा दिया अगली ने। गलती कोनी रे? हाँ बाबू, कोई गलती कोनी। बोल, के बात बोलना रे? के बात बाबू, मैं भी तो किसे तै प्यार करया करता, वा बात तो थमने मान ली, फिर उसने कर लिया। बेटा, तन्ने पहला बताई थी म्हारे ती। बाबू, उसने बताई थी पहले, माँ ताई। ब्याह वाला दिन भाजी हुआ, गाम राम रिश्तेदार जुड़ रहे थे। वा शर्म ना चुप थी ना, फिर भी उसका मन नहीं मान्या, उसने माँ आगे सारी बात खोल दी। बेटा, माँ आगे उसने पहले ना बताई, बारात आई ना, उस दिन बताई थी, जब बात लकोई थी मन्ने तेरे तै। तो उसकी मन की बात पढ़ो ना, वा भी नू चाहो थी कि माँ बाप के आगे मैं शर्मिंदा हो जाऊंगी। बेटा म्हारे बेटी में दिन रात का फर्क हो है। तन्ने बेरा है, धन दौलत चल्या जा, वो भी फेर आ जा, तेरी इज्जत चली जा ना, वो दोबारा कोनी आवे। बाबू, इज्जत की बात करे ने, मैं भी नुए चाहूँ, वो अपनी इज्जत नू की नू रह जाए। इस्से बात की मारी आड़े आया हूँ बाबू, मन्ने भी रुपये जरूरत सै, मेरे रुपये दे के फिर उसने ले आऊँगा आड़े। कड़ै रुपये? बाबू, किसी बात करे है? ये ढूंढ ने बेच दे बेटा, अर वा जमीन सै सारी उसने बेच दे, ल्या तेरी भाण ने, हम तो इस घर में बड़न कोनी द्यां। माँ, बेचनी पड़ेगी, के काम आओगी वा? अरे जी वो बेचनी पड़ेगी, के मांगे है तू? जमीन मेरे नाम सै, और उस खातर मैं फुट्टी कौड़ी भी कोनी दूं। देख बाबू, हाथ जुड़वा ले, चाहे पैर पकड़वा ले, फिलहाल बेबे मुसीबत में है, उन्ने काढ के लावे। तन्ने म्हारे तै प्यारी तेरी भाण सै ने। थारे तै प्यारी क्यों होगी बाबू? प्यारी ए है भाई। हम तो सही सलामत हो। हम नाटण ला रहे, उसका जिक्र ए ना करे, और तू उस खातर जमीन बेचण ने तैयार हो रहा है। बाबू, एक बात ने मत लेके बैठो। एक बार कुहा ले, चाहे 100 बार कुहा ले, उस खातर मैं अठन्नी भी नहीं दूं। तो बाबू, तू उसका भाई सै, मैं तन्ने रोकदा नहीं, कित्ते तक खर्ची तू। तो या ही बात है ना बाबू, जब साथ ना देंदे तो मैं कित्ते तै करूँ और किस तरह भी करूँ, रुपये तो मैं करूँगा। कर ले बेटा, दो जामे, दोनों कोई ना बाबू, मैं देख लूँगा के करना के नहीं। पानी। इब तो कसर है भाई साहब, अपणे तो राणियां के पाणी मांग्या करे, मांगे है यो। पाणी? पाणी कोनी, इसने दूध प्यावांगे, वो भी निखड़ू। बादाम गेर के। हाँ। ओए, के बात? पाणी। कही थी ना उस दिन, साइन कर दे। कही थी ना, इस हालत का जिम्मेदार तू खुद है, खुद। समझा? भाई साहब, इब तो सब कुछ नाम हो लिया थारे, इब तो छोड़ दो मन्ने। जै डिम्पल माचिस आला अपणे दुश्मनां ने नू छोड़ देगा, तो फिर मेरी तो दहशत ही खत्म हो जाएगी, समझा? भाई साहब, मेरी बीवी मर जाएगी। वो ही तो मैं चाहूँ हूँ, वो मरे। भाई साहब, आज की फिरौती। तेरा गिन ले, इसका हिसाब करना बाकी है तो। जो इसकी घरआली ने मेरे थप्पड़ मारा था, उसका हिसाब तो वो बाकी है, वो भी तो पूरा करूँगा इसकी जान लेके। उससे न ठा ल्याओगे भाई साहब? अरे रहण दे, मन्ने बेरा है, तू भी भूखा भेड़िया है, तन्ने भी मांस मिलेगा। मेरे गैल चाहे किमे कर ल्यो। नजर ना मिलावे मेरे ते, तेरे ती कई बार। अगर उसके हाथ लगा दिया ना, खा जाऊंगा। अच्छा, मैं तो डर गया। हैं? के टुकुर टुकुर मेरे कानी देखण लाग रहा है? मन्ने खा जाएगा बता मैं। ऊंची आवाज में नहीं, कुत्ते सिर्फ भौंकण तो अच्छे लाग्या करें। असली मर्द है तो खोल के बात कर। तेज बोल रहा है। आकड़ है यो। शेर तो ढीला हो गया। शेर तो तावली आवाज बंद होगी इसकी। कोई बात नहीं, तेरा देखना होगा। संदीप, फिर बणेगा जुगाड़ रुपया का? भाई, कई जगह हांड लिया, कित्ते जुगाड़ कोनी बण्या रुपया, सब नाट जे हैं, कोन्या कोन्या, के करूं भाई मैं? माँ बापू भी नाट गए भाई। तू मनीषा, एक काम कर, तू बात कर रजनी ते, और उसने नू कहे, जो उसने केस डाल रखा है ना, उसने रीओपन करवाओगी। अक्षय, फाइल रीओपन करण का के फायदा है? जै किमे होणा हो तो पहले ना हो जाए। फर्क सै मनीषा। फर्क कुछ कोनी, रपिये खुआ राखे पुलिस ती, पुलिस उस कानी कोनी बोले। मान गया, पहले वा छोरी एकली पड़ रही थी, इब आपां सारे हैं पीछे। अक्षय, जे इसकी नहीं मानेगी ना, तो मैं डगर जाऊंगा, जब मान जे तो। तू बावळा है के संदीप? अगर इसा ही होता तो मैं ना चला जाता। भाई, कोई बात कोनी, हाथ पांव जोड़ूंगा, थोड़ा हवा बस रोण के फंड करूंगा, के बेरा दया आ भी जावे और समझ में बात आ जा और मान भी जाएगी। ये फिलहाल मनवाणी कोनी, ये फिलहाल जो चीज चाल रही है ना, वा खत्म करनी है पहले। देख ले भाई, क्यों मनीषा उलझेड़ा में पड़ा है। तू काम कर। मैं तो करने लाग रही हूँ और आगे भी करती रहूंगी। कोई ना, बाकी कार्रवाई हम करांगे। रजनी, के करण लाग रही है? मैं ना मनीषा, बस कपड़े लगाए। अच्छा, मन्ने तेरे ते एक बात करनी थी। हाँ, बोल। जो तैने पुलिस स्टेशन में एफआईआर दी थी ना, और वो फाइल बंद हो गई है, तो उसने रीओपन करवा ले। कैसी बात करण लाग रही है मनीषा? मेरे अंदर इतनी हिम्मत ना है कि मैं उनका मुकाबला करूं। अगर मैंने कुछ करा ना, तो वे मेरे पति ने मार देंगे, और मैं यो ना चाहूँ। ऐसा कुछ ना होवे रजनी, वो सिर्फ तन्ने डरा रहे हैं और तू डर रही है, इस बात का फायदा ठावें वे। और नू बता, तू कद लग उन्हें रपिये दे जागी? तन्ने खुद की लड़ाई खुद लड़नी पड़ेगी। और वो कह्या करें ना, जो इंसान खुद पर भरोसा ना रखे, भगवान भी साथ ना दे उसका। मनीषा, खुद पे भरोसा तो है मन्ने, लेकिन उन आदमियों पे कोनी। वे मेरी गेल्या पहले ही बहुत कुछ कर चुके। और तू उन पुलिस वालों का नाम ले है, जिनके सामने मैं गिड़गिड़ा के, हाथ पांव जोड़ के, भीख मांग के वापस आ गई, लेकिन उन्होंने मेरी एक भी ना सुनी। देख रजनी, तू रो मत ना। जिब तू एकली थी, अर इब मैं तेरे साथ में हूँ, ऐसा कुछ ना होगा। मनीषा, मैं नहीं चाहती कि मेरे वजह तै तेरे ऊपर कोई दिक्कत आवे। मेरा कुछ ना होवे, तू मेरी फिक्र मत करे, ठीक है? ठीक है, मैं तेरे कहने ते एक बार और कोशिश करूंगी। या हुई ना बात। के बात, चिड़िया बहुत फड़फड़ावै थी। थाने में जा ली थी, उड़े तै पकड़ के ले आए हैं इसने। और के करदी मैं? कितने दिन हो गए थारे ती कहंदे कहंदे, छोड़ दो उसने, छोड़ दो, लेकिन तम उसने छोड़न का नाम कोनी ल्यो। ऊपर ते पैसे मांगो हो, कड़े ते दूंगी मैं इतने पैसे लाके? तेरी बात अच्छी कोनी लागी, दोबारा बोल। कान तरस गे या आवाज सुणन खातर। थारे एक एक जुल्म की तमने सजा मिलेगी। मन्ने थारी कंप्लेंट कर दी दोबारा। पहले आली कंप्लेंट की म्हारी सजा पूरी ए कोनी हुई, तू दोबारा कर आई। के बात, जमा ए कोनी डरदी तू म्हारे तै? ओ मैडम, जिस पुलिस स्टेशन में तू रिपोर्ट लिखवा के आई ना, उसे थानेदार ने फोन करया म्हारे धोरे। अरे वे तेरे पुलिसिये तड़के सांझ आड़े चाय पीण आवे हैं। बोल इब। भगवान देखण लाग रहा है जो तम करण लाग रहे हो। देखियो, तम सारे के सारे कीड़े पड़ के मरोगे। उरे के भगवान? भगवान भाई साहब है। इंसान कदे भगवान कोनी होया करदा। और जो भगवान होवे ना, वो दान पुण्य करा करे, थारी की तरह पाप कोनी करदा। अच्छा, ठीक है, हम पापी ही सही। अरे यार, ये मेरी बात लगा रहा था। क्या हो गया? मारी। ये मार। तू पहले तो नू बता, है कौन? अर इसके गेल इतनी हमदर्दी क्यों दिखावै है? या मेरी भाण है। समझा? बताओ तन्ने, क्या हो रहा है? तू क्या सोचा थी बेबे? एकला छोड़ दूंगा मेरी बेबे ने? ना, कदे नहीं हो सकता ऐसा। बस चुप हो जा, ये चुप हो। रो ना बेबे, रो ना। तेरा भाई हमेशा तेरे साथ था, तन्ने तो ना बेरा था इस बात का। तन्ने बेरा है? मन्ने माफ कर दे भाई। ना। मन्ने बहुत बड़ी गलती करी। तेरी कोई गलती ना थी उसमें, तन्ने तो प्यार करा था, वो निभा दिया। बस मैं ये ना समझ पाया और तू मेरे तै बता ना पाई। भाई, मन्ने हमेशा महसूस करया तुझे कि तू मेरे आसपास है, लेकिन जद भी मेरी आंखें तेरे ते टोया करती, तो तू कदे कोनी दिख्या। तेरे ते दूर होई हूँ जिस दिन ते, एक दिन भी मेरा सुकून का नहीं निकला। या सजा ही तो है जो मैंने अपने भाई ते धोखा दिया, अपने भाई ते बिना बताए मैंने घर ते बाहर पा रख्या। उसकी तो सजा मिलण लाग रही है या मन्ने। ना रजनी, तू परेशान ना हो। बेबे, मन्ने बेरा है, मेरी भाण जिसके गेल कोई रिश्ता रखेगी ना, वफादारी तै रखेगी। और तन्ने उसके लिए वफा करी है, और मैं तो जानबूझ के तेरे आगे ना आया, मन्ने बेरा था मेरी भाण मेरे तै नजर ना मिला पावेगी, वा शर्मिंदा हो जाएगी और मैं तन्ने शर्मिंदा करणा कोनी चाहूँ था। पर मन्ने इतना ही बेरा था, जब भी मेरी भाण के सामने जाऊंगा ना, वा सब किमे मान जाएगी। तो मैं आया ही कोनी बेबे, पर ये मुसीबत ज्यादा गहरी हो गई थी, मन्ने सामने आणा पड़्या। पर तेरी एक गलती है बेबे, तन्ने प्यार करया, उसका साथ दिया, ठीक है, पर तन्ने एक गलती कर राखी है, तेरे भाई आगे ना बताई। तू बतांदी ना, तो मैं खुद बात करता, मैं खुद तेरी शादी कराता, धूमधाम तै वा भी। मैंने बताण की कोशिश करी है माँ आगे, लेकिन वा न्यू बोली कि तेरा भाई कोनी मानना है, तेरे भाई की इज्जत खराब हो जाएगी सारे गाम में। बेबे, वा इज्जत तो उस दिन भी चली गई थी, जिस दिन शादी का टाइम था, सारे बाट देखे थे, अर तू घर तै निकल गई। बहुत बेइज्जती हुई है। काश तू ये बातें मेरे तै करती, इसा किमे नहीं होणा था। चाल इब, बटेऊ कड़ै है, उसने लेके आवांगे। वो यहीं है भाई। आड़े है? हाँ। चाल बेबे। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी भाई, ले चल दिन रैन की, अब